ते जेह्ड़ी बजुर्गें दी गल्लां ना, सानूं इंटरस्ट रौंह्दा कि कोई बजुर्ग साढ़े, इक लोचन सिंह होर हे ते इक मगर सिंह होर हे। ओह् लोक बड़े इ'यां दंद कथां ही होंदियां, लेकिन सच्चाई बड़ी ही बिच ओह्दे। बिल्कुल। ते ओह् असें, जेल्लै में निक्का हारा ते में उं'दे नै बड़ा अटैच रौंह्दा हा। ते में इ'यां खड़ोता रौंह्दा हा, अगर एह् इट्ट बनी ते की बनी? ठीक, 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 ठीक। एह्दा साइज हून 9 इंच, 5 इंच की ऐ, पैह्लें 16 इंच की हा, 15 इंच की हा, 10 इंच की हा? ठीक, ठीक। ओह्दे च में थोह्ड़ा इंटरस्ट करदा हा। ठीक, ठीक। ते फिर थोह्ड़ी माली हालत बी कमजोर ही शुरू कोला। फिर ओह्दे बाद साढ़ी अपनी हैसियत, साढ़े प्यो दी इन्नी नेईं, मिगी पढ़ाया उ'नें राजपूत स्कूल जम्मू। हां, ठीक, ठीक। साढ़ी हैसियत कोला मती जैदा, उसलै पैंशन 22 रपेऽ ही, फीस मेरी 25 रपेऽ ही म्हीने दी। ते सत्त अस खाने आह्ले। अच्छा। त्रै भैनां, चार भ्राऽ, दो आपूं, नौ बंदे। 22 रपेऽ जेह्ड़े उ'नें थ्होने ते ओह् मेरे 25 रपेऽ म्हीने उ'नें फीस देनी। 3 रपेऽ आस्तै उ'नें टोकरी बी पाई मेरे आस्तै, तारी बी दित्ती ऐ दरेआ। अदूं सतीरी औंदी, उ'नें मंडी चाढ़नी ते इ'नेंगी पालना ते मेरी फीस पूरी करनी। हां जी। ते उ'नें बड़ी ओह् दिक्खी ते फिर असें ओह् हालत दिक्खेआ ते में 65 च 10मीं कीती। ठीक, ठीक। 11मीं 66 च कीती साइंस कालेज, ते 12मीं दे मतेहान देइयै में नौकर होई गेआ, डायरैक्ट हैड कांस्टेबल चली गेआ में एसएसबी च। ठीक, ठीक। उत्थै में 39 साल 1 म्हीना 17 दिन नौकरी कीती। ओहो। एज इंस्पैक्टर रिटायर होएआ में उत्थूं। ठीक, बहुत स्हेई। ते उत्थै बी बड़ा साढ़े नै इ'यां होएआ, क्योंकि साढ़ी अप्रोच पिच्छें नेईं ही, अस बददमाग हे। बददमाग एह् ऐ कि जेल्लै नालेज बंदे कोल होऐ, एजुकेशन उस बेल्ले दी होऐ ना, जी। 66-67 च जेल्लै 12मीं दा बंदा स्टूडेंट होऐ ते अपने आप पता निं केह् समझदा, उ'न्नै नौकरी छड़ी इक छोड़ी, दूई थ्होंदी। हां। पटवारी में छोड़ी, टीचर में छोड़ी, ट्रांसपोर्ट च में छोड़ी, एह्दे च गेआ। क्यों साढ़े, में जेल्लै पटवारी दा मेरा आर्डर होएआ ते मेरे प्यो ने आखेआ, "नेईं, इत्थै निं जाना, एह् गंदी जगह ऐ, इत्थै तूं पूरे परिवार जां अपने खानदान गी डुब्बी जागा लेइयै, क्यों इत्थै करप्शन ऐ।" हां। और जेल्लै करप्शन दी लत्त जिस बंदे गी इक बार लग्गी ते फिर कदें निं जंदी, ओह् खानदान तबाह् करदी। बिल्कुल, बिल्कुल। ओह् बी में छोड़ी ओड़ी, फिर में एह्दे गेआ। ते हालत ते उत्थै गै स्टैंड करा दी, लेकिन ऐ कि काफी अच्छी ऐ। रोटी खाने दी थ्होंदी ऐ, पैंशन गौरमैंट खु'ल्ली दिंदी ऐ, इन्नी खड़ोंदी निं साढ़े कोला। बच्चे अपनी बजाऽ कम्म करा दे, कोई हून ओह् निं ऐ, प्रैशर निं ऐ। हां, हून स्ट्रगल निं ऐ इन्नी। हां, इन्नी स्ट्रगल निं ऐ जिन्नी असें, में निं कीती स्ट्रगल, मेरे प्यो ने बड़ी कीती। उ'नें फाके बी दिक्खे मेरे खातर। ओह् सानूं आखदे न, यार, अपने खानदान दे बारे च जरूर बंदे गी थोह्ड़ी नालेज होनी चाहिदी। ते में मुतासर जैदा, में जैदा जेह्दे पर आखो ना तुस, जैदा कौम च कुछ लोक ऐसे होंदे जेह्ड़े अम्म करियै जंदे उठी ते उं'दी इक पहचान रेही। जी। अगर शीशगंज गुरुद्वारा अगर उ'नें सिर दित्ता ते नांऽ शीशगंज तां गै पेआ, इ'यां निं पेआ। बिल्कुल। कोई बंदा सिर निं दिंदा, दिंदा कोई? नेईं। गुरु गोबिंद सिंह ने बच्चे मरोआई ओड़े अपने, 6 साल, 9 साल, 14 साल दे बच्चे, 19 साल दा जोरावर सिंह ना ओह्दा नांऽ, मरोआई ओड़े। उ'नें उफ निं कीता। ओह्दी मां, ओह्दी घर आह्लें पुच्छेआ, "एह् मेरा पुत्तर ना, ना, एह् पूरा जिन्ने मेरे कन्नै हैन सारे लोक, सब मेरे पुत्तर न।" ओह् लोक ते होने निं हून परतियै। बिल्कुल। ते होने? नेईं, नेईं, मुश्किल ऐ, बहुत मुश्किल ऐ। उ'नें इक मसालां छोड़ी ओड़ियां, भगत सिंह ने मसाल छोड़ी ओड़ी, राजगुरू ने मसाल छोड़ी ओड़ी। बिल्कुल। साढ़े जगदेव सिंह ने इत्थै आनियै राजपाठ नियुक्त कीता। 85 पिंडें दी जगीर मिली उसी इत्थै। ठीक, ठीक। 1151 बिक्रमी सानी, 1151 अगर में कैलकुलेट करां, दूआ कैलकुलेट करां ते 1094। ओ, ठीक, ठीक। 1094। ठीक। इत्थै बजुर्ग ऐ, ओह् ड्योढ़ी सामनै लब्भा दी ना, इसी आखदे दोबारा, ओह् सामनै आह्ली इत्थै गड्डी लग्गी पीले रंगै दी। हां जी, हां जी। ओह् ड्योढ़ी पैह्ली शुरुआत ऐ साढ़े अंबा राम दी। अच्छा। पैह्लें अंबा राम नहा ना आए दा। अच्छा। इत्थै मां अंबिका दा बास ऐ, कालका माता दा बास ऐ, इस जगह जेल्लै ड्योढ़ी बनाई, हां। ते जगदेव सिंह ने अंबा माता कन्नै चलदी। उ'नें आनियै एह् अम्बा माता दे नांऽ पर ड्योढ़ी बनाई ते अम्बा राम नांऽ रक्खेआ। अच्छा, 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 अच्छा। ते अम्बा राम इ'यां निं रखोएआ नांऽ। ठीक, ठीक। ते जगदेव सिंह दी देन। ठीक, ठीक, ठीक। ते ओह् लोक महापुरुष जेह्ड़े लोक अपना इक ओह् लाई गेदे अंगूर, अज्ज तक अस उं'दे पिच्छे पिच्छे टुरा दे आं। बिल्कुल। लेकिन असें अपना इतिहास भुल्ली गे। हां। यूरोप कंट्री लेई लेआ भैन चोद, नंगे डांस दिक्खना शुरू करी ओड़े। हां। सभ्यता भुल्ल गे। हां। तां ते साढ़ी कौम कमजोर होई गेई। बिल्कुल। अगर हिंदुस्तानी 100 करोड़ अस, तो ओह्दे बाद बी इन्ने कमजोर इक अस, 1 अरब आबादी ऐ साढ़ी, 1 अरब, इन्ने करोड़, 22 करोड़, 22 करोड़ मुसलमान, ओह् सानूं धमका दे न। हां। दलान ते साढ़ी कौम ऐ। हां। बंदा ब्हादर ने जेह्दी चमड़ी लाइयै रक्खी दी, जाता कलेजा कड्ढी ते मूंहै ठोकेआ, लेकिन सलाम कबूल निं कीता। उ'ऐ ते नस्ल अस आं, ते अस इन्ने कमजोर क्यों, अस एह् सोचा दे आं बस, होर कुछ निं। साढ़ी सोच इस उप्पर भाई। नेईं, नेईं, बहुत स्हेई सोच। हां। हैं? बिल्कुल स्हेई अंकल जी, एह् इसलै इ'यै मुद्दा चला दा। ठीक ऐ ना? अगर अस बिल्कुल लोक विचारधारा। हून उत्थै बेही जाना इ'नें ताश खेढना, में तो बड़ा एंटी आं ताश आह्लें दा खास कर। में पुलिस गी अप्रोच कीती, में एसडीएम बी आखेआ, में भैन चो तसीलदार बी आखेआ, ओह् कुछ निं करी सकदे। ओह् आखदे साढ़ा बी हाल ऐ ते अस केह् आखी सकदे। लेकिन में इ'नें आखेआ, अगर एह्दे बाद च अगर तुस इत्थै कट्ठे हो, इत्थै ते चार इक बंदे गी टॉपिक देई ओड़ना, पृथ्वीराज चौहान दे उप्पर तुस कल बोलोगे भाई। हां भाई। गुरु नानक दे फैमिली बैकग्राउंड पर पूरी गल्ल करोगे। हां। तुस शिवाजी पर गल्ल करोगे, तुस राणा सांगा पर गल्ल करोगे, बप्पा रात पर गल्ल करोगे, तुस अपनी कौम पर गल्ल करोगे, गीता पर आओगे, महाभारत पर आओगे, ते किन्ना मजा आएगा। और वृद्धि बी होग ओह्दे वृद्धि कन्नै। बी होग। ते में आखेआ, भाई, अगर जित्थै इन्ना लोक कट्ठे होङन, इत्थै प्रसाद में बंडना, चलो। बहुत अच्छा। मेरे खाते पाई ओड़ो। बहुत, बहुत अच्छा। लेकिन इत्थै निं आना। इत्थै चुभदी ना चीजां। जो उ'नें खेलना गै, जेह्ड़े बेह्ले बैठने आदि। नेईं, नेईं, ओह्दे कन्नै आने आह्ली जनरेशन खराब होआ दी साढ़ी। हां, बिल्कुल। कमजोर होआ दी भापा जी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हैं? गलत चीजां देखदे न, जेह्ड़ा इंप्रैशन ओह् देना साढ़े बजुर्ग करगे ते असीं बी बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल। भाई, में आपूं आर्मी च होने दे बाद, अफसर बनने दे बाद अस शराब बी अस पींदे, लेकिन शराब नेईं, पार्टी जाना ते पैसे हां, हां, समझो। मीट खु'ल्ला खाना, मेरे मकाबले मीट निं खाद्धा होना कुसै अज्ज तक। हैं? शराब में करदा कोई। हां, ठीक। 21 सितंबर 2021 सब कुछ छोड़ी ओड़ेआ। अच्छा। मेरी बेटी ने बड्डी ने आखेआ, "डैडी, ओह् गल्ल करेओ जेह्ड़ी तुस नभाई सकदे ओ।" में आखेआ, "में पत्थर लकीर मारने आह्ला आदमी आं।" हां। अज्ज तक टच निं कीता, ना शराब कीती टच, ना मीट टच कीता। बनाया उप्पर बाबा साढ़े देवते जगह, उत्थै चलगे, तुसें बी सनागे। उत्थै देवते जगह, उत्थै आए दो त्रै, चार पंज बक्करे में कट्टे उ'नें, में मीट छोटा कराया, कटाया, बनवाया, बंडेआ, लेकिन खाद्धा? खाद्धा निं। ओह्दे मिगी परहेज थोह्ड़ा होई, अगर में मीट नेईं खाद्धा ते मिगी कोई परहेज ऐ, ओह् जां में कोई इंस्ट्रक्शन बोर्ड ऐ मेरे पर, भाई, में जरूर खाना ना। अपने ठानी लगे नेईं खाना, नेईं खाना। बनाओ, और तुस, सिंह साहब, यकीन करगे ओ, में मीट दा इन्ना भारी होई गेदा हा हैबिचुअल, में मीट दी दकान लगदा ते मिगी पानी औंदा हा मूंहै च, में इक पैरा कन्नै मुक्की जंदा। गारंटी एह्। मेरी कुड़ी आखै, "डैडी, होर सब कुछ तुस छोड़ी ओड़ो, लेकिन मीट निं तुस छोड़ी सकदे।" में आखेआ, "में जिंदगी में जेह्ड़ी चीज छोड़ना, में हत्थ निं लांदा उसी।" हां। लेकिन आदमी गी ओह्दे आस्तै कोई बने, इत्थै ताश खेलने कन्नै साढ़ी जनरेशन कमजोर होआ दी, कमजोर होआ दी। नालेज बगैर चला दी, बिल्कुल। तबाही होआ दी। बिल्कुल। और इसलेई साढ़े दो घर इत्थै सिनेमा बने दे, ओह् साढ़े हावी होआ, साढ़ा मुड़ा ते पिच्छें मारी गेआ। कमजोरी साढ़ी, क्योंकि अस रातीं दिनें ओह्दे घर बड़ने आं, अपना करैक्टर गी मजबूत निं साढ़ा। हां। इत्थै कांफ्रेंस होई ते मिगी सद्देआ उ'नें, भाई, इत्थै मीटिंग होई, मिगी सद्देआ, "भाई, आओ तुस इत्थै।" उत्थै गल्ल चली, भाई, इ'यां गल्ल बात। में आखेआ, "मिगी पैह्लें पुच्छो, तुस कमेटी करना, इं'दे कोल कमेटी करन आई गे, पैह्लें तुसें अपने मुड़े गी समझाया, तूं उं'दे घर रातीं केह् लैन गेआ?" हां। क्यों जी? हां, बिल्कुल। ओह्दे अंगेज, में गल्ल अंगेज निं, गल्ल असूलै दी ऐ। ते ओह् बोझ बने दा, तेरी जनानी घर ऐ, तूं उं'दे घर रातीं केह् लैन गेआ? हां। में आखेआ, चौड़ै घर गै कोई बंदा बड़े, तूं उसी छोड़ क्यों? नेईं। ते में आखेआ, फिर उ'ऐ मसाल, इत्थै निं कमेटी करनी फालतू। बिल्कुल। कोर्ट च केस ऐ, ओह् उत्थै डिसाइड होएगा। जे पूरा म्हल्ला खराब होई जाए। उल्टा मेरे पर खराब होए। हां। अगले मारे, ओह् मत, में आखेआ, गल्ल बदलदी निं ऐ, गल्ल असूलें दी ऐ। असूल दी। हां। में ओह्दे घर गै निं जां, ते फिर मिगी कोई आखै, मेरे घर कोई बड़ा ऐ कि में जान दिन्ना उसी? हां। बिल्कुल। एह् निं गल्ल पुच्छा दे। इज्जत, चाहे ओह् किसे बी कौम दा बंदा ऐ, इज्जत ऐ ओह्दी भाई। इज्जत ही ते ऐ हर जेह्दे पिच्छें बंदा जिया दा। हां। ते एह् निं करना अस, केईं अस ओह् आखदे पागल ऐ, दमाग निं ठीक ऐ। अंकल जी, लिमिट, जिन्ने बंदे दा पर्सपैक्टिव होग, जिन्नी सोच होग, ओह् उन्नी गै गल्ल करी सकदा। ओह्दे अग्गें ओह् दिक्खी गै निं सकदा। असें सोचेआ दा कि में यार बड़ी बारी आखेआ, लेकिन में आखेआ हून में इ'यां लंघी गेआ, में दिक्खेआ कि भाई एह् गेआ हून पता निं कोह्दा सिर इन्नै खाना। नेईं, नेईं, नेईं। असें ते शुकर कीता कि असमें तुं'दे नै गल्ल होई गेई ऐ। ते हून औन्ने आं अस असली टॉपिक उप्पर। हां, खासा फोन पर करदे। हून गल्ल एह् ऐ कि वीडियो बनाओ। पैह्लें में एह् जेह्ड़ी पवार डायनेसिटी दी गल्ल करां, जेह्ड़ी में नैट चा कड्ढी दी। ठीक ऐ। तेरी बी? नेईं, नेईं, मेरे कोल। हां, हां, ठीक ऐ सर, तुस अच्छा, एह् जेह्ड़ी में ड्यूटी बारै गल्ल कीती, एह् महाराज जगदेव सिंह साढ़े, साढ़ी जेह्ड़ी बेसिक भूमि ऐ, मध्य प्रदेश ऐ, अस मध्य प्रदेश दे रौह्ने आह्ले। ओह्दे बाद अस राजस्थान गे आं, राजस्थान दे बाद अस महाराष्ट्र गे आं। महाराष्ट्र जिस जगह च एह् पलैन होइयै अखनूर आए, ओह् में जगह दिक्खी फिजिकली 69 च। पुणे कोला 192 किलोमीटर ऐ महाबलेश्वर। ओह्दे कोला कोई पिच्छै, कोई 70-80 किलोमीटर पिच्छै इक सतारा डिस्ट्रिक्ट ऐ, उत्थूं दे अस रौह्ने आह्ले आं। उत्थूं महाराज जगदेव सिंह, एह् बेसिकली जेह्ड़े उत्थूं दी हिस्ट्री आखदी, त्रै भ्राऽ हे। एह्दी में ओह् फिर मूवी ओह्दे च कड्ढेआ में नैट चा, ओह् बिल्कुल ठीक, जेह्ड़ा एह्दे च निकलेआ ओह् बिल्कुल ठीक। ओह्दे बाद ओह् अंबारां आए। अंबारां महाराज जगदेव सिंह दा, ओह्दा, विराट दा राज्य हा अखनूर दे बिच। उत्थै जगदेव सिंह बी आए। हून अगली दंत कथा आखदी ऐ, क्हानी आखदी ऐ कि उत्थै जेह्ड़ी तवाइफ होंदी, तवाइफ नच्चने गाने आह्ली, जी। ओह् बी काली दी बड़ी भगत रेही। उं'दे लोकें सत्त, बेशक उं'दा प्रोफेशन बक्खरा हा, लेकिन सत्त ते बी उं'दे कोल बी हा। जी, जी। ओह् जेल्लै लंघी उस दिन ते उ'नें झुंड कड्ढी लेआ। विराट राजे ने पुच्छेआ, "अज्ज केह् गल्ल होई कि तूं इत्थूं झुंड कड्ढियै लंघी गेआ?" उ'न्नै आखेआ, "नेईं, अज्ज तेरी कचैह्री बिच ऐसा मर्द बैठे दा ऐ, में उस कोला झुंड कड्ढेआ उसलै।" उ'न्नै आखेआ, "ओह् केह्ड़ा मर्द?" उ'न्नै आखेआ, "ओह् जगदेव सिंह, ओह् बैठे दा।" उ'न्नै आखेआ, "ओह् भाई बैठे दा, एह् ड्योढी च बैठे दा साइड बिच।" ठीक ऐ। फिर उसी बुलाया उ'नें। उ'नें आखेआ, "एह्दी, ओह् में राजा ऐ।" उ'नें आखेआ, "बेशक्क ऐ, लेकिन जो चीज में एह्दे कोला मंगां गे, ओह् तूं निं देई सकदा, एह् देई सकदा।" इ'यै देई सकदा। आखेआ, "पता निं केह् गल्ल ऐ।" उ'नें ते ओह् बी काली दा उपासक हा, ओह् बी काली दे उपासक। उं'दी मनै दी सोच बड़ी कट्ठी। बिल्कुल। उ'नें केह्, उ'नें आखेआ, "महाराज राजे, तूं मी अपना सिर दे हां, आपूं बड्ढना ते मी देना सिर।" उ'नें आखेआ, "कि'यां होई सकदा?" उ'नें आखेआ, "नेईं होई सकदा।" उ'नें आखेआ, "बुलाओ जगदेव सिंह।" ओह् आया, उ'नें आखेआ, "बोल, तेरा केह् नांऽ?" उ'नें आखेआ, "जगदेव सिंह।" उ'नें आखेआ, "मी तेरा सिर चाहिदा।" उ'नें तलवार कड्ढी, उ'नें आखेआ, "लै।" उ'नें आखेआ, "आपूं बड्ढ।" उ'नें मारेआ फट्ट, अपना सिर लोआइयै ना। उ'नें आखेआ, "इक थाली रक्खेओ, ओह्दे पर इक कपड़ा रक्खेओ, उसी खट्टी ओड़ो उप्परा।" हां। सिरै खट्टी ओड़ना, धड़ बी खट्टी ओड़नी। लेकिन धड़ डिग्गने दा, जेल्लै लेटी घर ते इत्थै इक मक्खी बेही गेई। अच्छा। जेल्लै ओह् धड़ डिग्गे, ओह्दे बाद उस काली ने माता गी याद कीता, "भी इसी जिंदा कर।" जिंदा कीता, आखदे ओह् मुंडी लाई ना, हां। मुंडी थोह्ड़ी टेढ़ी होई गेई। उत्थै ओह् जदूं मक्खी ने खाद्धा। अच्छा। एह् प्रमाण, पक्का प्रमाण, नोट करी लैओ मेरी गल्ल। ठीक। तुसें मैरिज कीती ऐ? हैं? मैरिज कीती नेईं? नेईं, नेईं। अच्छा, जेल्लै मैरिज करगे तुस, एह् अपने दमाग च रक्खेओ, मेरे कन्नै कोई नेईं। तुस एह् गल्ल, उसलै में उदूं होआं नेईं होआं। ठीक, ठीक। एह् जेह्ड़ा थुआढ़ा लड़की बड्डी होई जां लड़का बड्डा हो, कोई बी हो बड्डा, हां। लड़की बड्डी हो, ओह्दे बाद लड़का होग ना, जेह्ड़ा लड़का होग थुआढ़ा, उसी तुस कुछ निं आखना, उसी आखना, "जा स्कूल, जा कुतै, जा फिरने", ते उसी पिच्छुआं बाज करना। हां, ठीक। पिच्छुआं उसी बाज करना, फिर ओह्दी गर्दन दिक्खनी, टेढ़ी ऐ जां नेईं ऐ। अच्छा, ठीक, ठीक। एह् फिजिकली ग्राउंड पर कीते दा ऐ, तुस मत आखेओ। हां, हां। जेह्ड़ा घरै च बड्डा पुत्तर होएगा, हां। ओह्दे एह् पक्का होएगा, 101%। अच्छा, ठीक, ठीक, एह् ठीक। जगदेव सिंह जी, अदूं फिर साढ़ा पवार वंश दा, पुआर आखदे, पवार बन गे। पुआर वंश, पुआरा होइयै बापस। मेरी गल्ल पकड़ी ते? हां, हां, हां। पुआर जंदे साढ़े आखदे, बारे बुड्ढे आखदे, "पुआर होई गेआ महाराज।" पुआर होई गेआ। ओह् जि'यां अनाना फलूस बेचदा इक भाई इत्थै ते अखनूर, तुसें दिक्खे दा ऐ। अनाना फलूस बेचदा, जगन्नाथ ओह्दा नांऽ। ओह् मरी गेआ 3 दिन अंदर। परतियै जिंदा होई गेआ 3 दिन, पुआरा होई आया। उ'न्नै ओह् गलबड्डे इक जगन्नाथ मरना हा, ओह् ते मरी गै गेआ। ओह् फिर गलबड्डे गेआ बंदा, भाई दिक्खेआ जगन्नाथ मरेआ, उ'न्नै आखेआ, "महाराज, ओह् जगन्नाथ दी काल होएआ।" त्रिये दिन ओह् मरे। हां। ओह् जगन्नाथ दी में गल्ल करां, ओह् आने आने फलूस बेचदा हा। हां। ओह् आखदे पुआर होई आया, ओह् पुआर, उसी आखदे साढ़े बजुर्ग, इ'यां पुआर। पुआर, अस बनी गे पुआर। परमार साढ़े कन्नू दी जात ऐ। चौहान साढ़े कन्नू दी जात ऐ। नेईं ते एह्दा में तुसें साक्षात ओह् देङ, प्रमाण देङ। ठीक, ठीक, ठीक। एह् राजा जगदेव सिंह दी गल्ल करा हा में, सम्मत 1151 बिक्रमी। एह् 38 राजे होए न साढ़े। अच्छा। हां। एह् में म्हाजब खान ने बड़े पैह्लें कड्ढे। एह् अग्नि कुल चार राजपूत टोटल। पढ़े उर्दू दा सिंह ने? नेईं। में बी पढ़े दा, लेकिन थोह्ड़ा पढ़े दा। अग्नि कुल चार राजपूत न म्हाराज, पवार, परमार, ठीक। परिहार, ठीक। चालुक्स, ठीक। सोलंकी बी आखदे न। ठीक, ठीक। चौहान, एह् चार, एह् कि'यां पैदा होए, एह्दा बी सुन लैओ। माउंट आबू गे ओ तुस? नेईं? नेईं, गेआ नेईं, सुनेआ दा। जाना। जी। माउंट आबू दा इक उप्पर पर्वत उप्पर इक कुंड ऐ। ठीक। जेह्दी लंबाई 24 हत्थ इ'यां ते 12 हत्थ इ'यां। ठीक, ठीक। किन्नी? 24 हत्थ बाय 12 हत्थ। ठीक। उत्थै इक यज्ञ होएआ जेल्लै, ते ओह् राक्षस उ'नेंगी जगह ही निं होंदे। ठीक। गुरु परशुराम, भगवान परशुराम जी, उ'नें आखेआ भई में नाश बी में कीते दा इं'दा, लेकिन ओह् उत्पत्ति बी में करङ। ठीक। लेकिन तुस यज्ञ करो ते बाकी में दिक्खां। उ'नें अपने करमंडल चा चारें चौकें च इक इक राजपूत, एह् चार अग्नि राजपूत निकले, चार। ठीक। ते वंश पूरा जेह्ड़ा एह्दा ना, एह् साढ़ा इत्थूं चलेआ। ठीक, ठीक, ठीक। राजपूत। हून ते 36 लकीरां राजपूतें च, हून 36 लकीरां न। ठीक। उसलै चार हे, चार हे। हून 36 होई गे, नौ चौका 36। इ'यां बनाई लेआ कुसै। हर चौके दे नौ, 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 नौ। हां, नौ, नौ, इ'यां चली गे, जेह्ड़ी विस्तार, हून 36 लकीरें च चला दे आं अस। ठीक ऐ। इसलै। ओह्दा मतलब केह् ऐ, थोह्ड़ा करो एक्सप्लेन। 36 लकीरां मतलब 36 कौमां होई गेइयां। हां। ओके। जि'यां तुसें पवार छोड़ेआ ते दानू बनी गे, ऐ ते पवार राजपूत गै ओ। ठीक, ठीक। लेकिन दानू खुआंदे। जम्वाल आ गेआ। ठीक, ठीक ऐ, ठीक। जम्वाल आई गे, इक रामगढ़िये जम्वाल होई गे, ओह् केह् न? ठीक, ठीक, ओह् अलग होई गे। अलग होई गे। इ'यां गै कुतै कोई बाइफरकेट होई गेआ मीडिया, कोई रुस्सी गेआ करा, अच्छा। उ'न्नै अपना रस्ता इख्तियार करी लेआ, ओह् इ'यां इक बनी गेआ। इ'यां ना डिवीजन आई गेई। हां, डिवीजन आई गेई। ठीक, ठीक, ठीक। हां। स्हेई, स्हेई। एह्दी कोई ऐसी निं। हून साढ़े एल्लै, एट the present time, साढ़ियां 36 लकीरां न। ठीक। 36 कौमें च डिवाइड करी ओड़े सानूं। खून इक, गल्ल इक, मकसद इक, हिस्से 16, 36। 36 होई गे ना। ठीक, ठीक, ठीक। एह् होएआ एह्दे बिच, एह् सारें कोला मता दोश में जेह्ड़ा देना चाह्न्नां, में कुसै ओह् निं, एह् सारें कोला जैदा दोश ब्रैह्मणें दा। एह् बड़ी बुद्धि आह्ली कौम ही, बड़ी चलाक ही, शार्प ब्रेन दे लोक हे। राजपूत शार्प ब्रेन दा लोक हे। ठीक, बिल्कुल। राजपूत दी बुद्धि इन्नी शार्प निं ऐ जिन्नी इं'दी बुद्धि शार्प ऐ। बिल्कुल। पढ़े लिखे बी है ना। पढ़े लिखे, और इ'नें चलाया सानूं, और साढ़े कोला सारे कम्म इ'नें साढ़े कराए, सलाह इं'दी कीता असें। ते बदी दे पात्र बनी गे अस। अस। क्यों जी? जी, बिल्कुल। साढ़े लोक, साढ़ी कौम जेह्ड़ी ऐ, उ'नें सारी उम्र सरहदें पर गै भैन जो ओह् कीता, सारा भैन सब कुछ देई ओड़ेआ। साढ़ी मां 12 साल दे बच्चे गी तिलक लांदी, "चल भाई बार्डर पर, तेरे आस्तै दो जगह निं, जां वीर गति लै आयां जां जित्ती आवेआं।" हां। होर दित्ता कोई सानूं कोई निं। गुरु गोबिंद सिंह ने उ'नें बच्चें गी केह् आखेआ? उ'नें इ'यै आखेआ, "मी जां थुआढ़ी उत्थै वीर गति चाहिदी, जां में तुसें अपनी जित्त गै।" होर ते निं किश आखेआ। ते एह् चीजां जेह्ड़ियां ना, ओह् साढ़ी कौम च लुप्त होई गेइयां, खत्म होई गेइयां। अच्छा। ते इस गल्ला अस चाह्न्ने आं कि नेईं, अपने आप गी त्यार करो। अस उ'ऐ, साढ़े अंदर बिस उ'ऐ, जनून उ'ऐ, लेकिन उस जनून गी पैदा करने आह्ले निं हैन। बिल्कुल, एह् प्रॉब्लम ऐ। हां। एह् आई गेआ तुसें, में राजपूतें दी जेह्ड़ी गल्ल सनाई ऐ। अस बेसिकली मध्य प्रदेश दे, में साबत करी सकना, एह्दे पर लिखे दा ऐ। ठीक, ठीक। अस अग्निकुल च पैदा होए दे आं। अच्छा, एह् क्योंकि अग्निकुल जेह्ड़ा बंदा पैदा, बड़ा तपशी होंदा, गर्म होंदा। क्यों? ओह्दे अग्गें अग्ग होंदी ऐ। ठीक। इस गल्ला अस उस कुल च आं। अच्छा, हून तुस आओ कुसै पर, हून केह् पुच्छना चांह्दे तुस मिगी? 1151 बिक्रमी सन, में तुसेंगी दस्सी, सम्मत बी दस्सी ओड़ी ते एह् बी दस्सी ओड़ी। जी। एह् सम्मत ऐ, एह् कागज न थुआढ़े सामनै, में ते कुछ निं आखा दा, एह् कागज बोला दे, में निं बोला। जी। सम्मत बिक्रमी 1151। अगर में इसी अंग्रेजी ट्रांसलेशन करां ते 1094। ठीक। लेकिन साढ़ी हिस्ट्री बोलदी ऐ, साढ़ी हिस्ट्री बोलदी ऐ, असें 600 साल राज कीता, 600 साल। लेकिन 600 साल राज दा आखदे, मेरे बजुर्ग आखदे न, एह्दे बाद जेह्ड़ा राजा अठमां, इक नौमां राजा माहीपत, एह् दिक्खो, राजा माहीपत जेल्लै आया, इस बेल्लै इ'नें ब्याह् कीता, राजा माहीपत ने कीता, देवा बटालै मैरिज कीती। ओह्दे च इक सौंगल आई काली पीले दी। सौंगल मतलब? सौंगल इक त्रै लड़ियां सौंगल होंदी, जेह्ड़े बावे जात्तरा करदे न। अच्छा, अच्छा, सौंगल। ओह् सौंगल आई। ठीक, ठीक। ते ओह् फिर साढ़े ग्रांऽ उत्थै उप्पर किले दे अंदर बाबा काली पीर दी जगह स्थापना होई। ठीक। कैलकुलेशन करो ते 700 साल परानी। जेल्लै माहीपत दे राजे पर गल्ल औंदी साढ़ी, जी, जी। ते 700 साल परानी। ठीक, ठीक, ठीक। ते साढ़ी कताब एह् बी बोलदी ऐ, कताब जित्थूं में ड्यूटी पर, 600 साल राज कीता असें। बुआ त्रिप्ता दी हत्या कोला पैह्लें 600 साल राज। लेकिन बुआ त्रिप्ता दी हत्या जेह्ड़ी लग्गी ऐ, ओह् औरंगजेब दी डैथ पर लग्गी। ओह्दी डैथ होई दी जां होने आह्ली ही, विद the days. ओह्दी बुआ त्रिप्ता दी 1707 च हत्या लग्गी, बुआ त्रिप्ता दी हत्या। अच्छा, एह् ते हून 300, 350 साल परानी गल्ल ऐ। 350 साल परानी गल्ल करा में। ठीक, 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 ठीक। एह् अज्जै दी गल्ल निं, 350 साल परानी। उस कोला पैह्लें पवार वंश पूरा इक हा। ठीक, ठीक, ठीक। एह्दा मतलब तुं'दा आखना ऐ कि जिन्ना हून असें दानू बनेआ तां असें 350 साल। तुसें 350 साल हो गेआ। ओह्दे कोला ज्यादा निं होई सकदा ना? ओह्दे ज्यादा निं होआ। ठीक, ठीक, ठीक। इत्थै इक बंदे ने स्टेटमेंट दित्ती, प्रोफेसर साहब आए दे, सिंह साहब हे प्रोफेसर, यूनिवर्सिटी जम्मू दे, इत्थै आइयै डिस्कशन शुरू होई। इक बंदे ने आखेआ 3000 साल, में आखेआ नेईं जी, 20, में आखेआ भाई अपनी जीभ नूं विराम दे दे, 3000 साल। में इसलै में मन्नने त्यार नेईं ऐ। में मन्नने त्यार आं कि 324, 324, 325 साल, चलो उप्पर जैसा। ठीक, ठीक। ते फिर में कड्ढी कताब, पर प्रोफेसर साहब थोह्ड़े जेह् मेरे कोल, फिर में आखेआ, "नेईं sir, come to the point, एह् इ'यां गप्पां निं मारनियां इत्थै। इत्थै गप्प मारोगे ते साढ़ी कौम दी बदनामी होंदी ऐ, गप्प निं मारनी।" क्योंकि इ'यै अनपढ़ बंदे च फैली जाना, उ'नें इ'यै समझी लैना। अच्छा, उ'ऐ बावा साहब ने लिखेआ मी कि इत्थूं दियां 50 बरादरियां, मनदियां मुजब 50 बरादरियां, लेकिन बुआ दी बरादरियां 22 न। 21 हिंदू, 22मीं अक्कले मुसलमान न। थोह्ड़ा एक्सप्लेन करो हां। हां, बुआ दी जिसलै हत्या लग्गी सानूं, हां जी। सारी दुनिया नस्स गेई। ठीक। उ'नें अपनी अपनी जातां बटाई लेइयां, कोई मेघ बनी गेआ, कोई चमैर बनी गेआ, कोई गुज्जर बनी गेआ, कोई सनैरा बनी गेआ, यानी इ'यां 22 कौमां होइयां। जि'यां तुस ते दानू बनी गे, तुसें जित्थै शैल्टर मिले उत्थै नस्स गे, जिस बंदे गी जित्थै शैल्टर मिले उत्थै चली गेआ, ओह्दे कन्नै केह् होआ, ओह् बंदा सेफ होई गेआ। जी। और लास्ट च साढ़ी इक बजुर्ग रेही गेई, ओह् प्रैगनेंट ही। मेरे तातो होर, लोचन सिंह होरें सनांदे न कि मेरे बजुर्ग आखदे, जिसलै ओह् औरत इत्थूं गेई ऐ गरमूता पैरा, जित्थै आर्मी आह्लें दा गेट लग्गे दा, हां जी, लग्गे दा ना? हां जी, जित्थै बैरलां रक्खी दियां, जी, बिल्कुल। ओह् लग्गेआ कि गै बने दा इ'यां कट्टियै। हां जी। उत्थै इक फरलाई दा बूह्टा में बी दिक्खे दा। ठीक ऐ। ओह् उत्थै बुआ दा पैर हा लग्गे दा, पैर, उसी तां गरमूता पैरा आखदे। लोक गल्लै गी पकड़दे निं हैन। में आखेआ, "एह्दा नांऽ?" उ'नें आखेआ, "बुआ दाती दा पैर लग्गा इत्थै।" उ'नें कंजक रूप च आनियै उस औरत नूं दर्शन दित्ते। उ'नें आखेआ, "तूं दस्स कुत्थै चली गेई?" उ'नें आखेआ, "में चली गेई।" उ'नें आखेआ, "अगर तूं चली गेई ते फिर में मन्नेगा कौन?" अच्छा। "तूं बापस घर, तेरे घर दो बेटे होनगे।" ओह् औरत बापस आई ते बुआ गी उ'नें गल्ल मन्नी ऐ ते ओह्दे घर दो बेटे होए। ओह्दा वंश अगला जेह्ड़ा पवार हून लिखा दा ना अपने आप च, बड़े एहसान बने दे, ओह् ओह्दे खानदान च आ। होर कुसै खानदान च निं, ओह्दे खानदान च आ। ओह् फिर बुआ ने जित्थै सती होई बुआ, ओह् जगह तुसें दिक्खी? एह् केह्ड़ी नेईं? उत्थै बुआ सती होर जगह ऐ। अच्छा। ओह् कन्नै गै जगह ऐ, ड्योढ़ी लाग्गै, जिन्ना इत्थै ड्योढ़ी आह्ला इन्ना अग्गें ऐ। अच्छा। बुआ ने जगह लेई इत्थै, उ'नें आखेआ उत्थै अगनवान ऐ, अग्ग ऐ, जित्थै में सती, में निं उत्थै रौह्ना। भी एह् जगह, एह् साढ़े बजुर्गें 13 कनाल 19 मरले जगह छोड़ी। हून ते लोकें भुक्ख गै बड़ी पेई दी ऐ। हां। हून भुक्ख चुक्का दी बी निं ऐ, हां। और बड़ा कक्ख निं, भुक्ख चुक्की दी निं, बड़ा कक्ख बी निं। एह् 19 मरले जगह, तलाऽ बी 4 कनाल ही। ठीक, ठीक। एह्दे बी लोकें नप्पी लेदा। हां। चलो, रस्ता बनी गेआ, कोई गल्ल निं, लेकिन 4 कनाली तलाऽ, 9 कनाली 19 मरले एह् बुआ दी जगह छोड़ी ते एह् इत्थै बनेआ भवन। इस भवन दा पंजमां द्वार में दिक्खेआ, में अपनी अक्खीं पंजमां। पैह्लें इक छोटा जेहा कुटिया जेहा टाइप दा, देह्री टाइप दी बड्डी। ठीक ऐ। ओह् तोड़ी इक कमरा बनेआ तरमंदियां पाइयै। तरमंदियां मतलब? तरमंदियां लकड़ी औंदी दरेआ च ते इत्थूं पकड़ियै इक दियां दो दो फाड़ां करनियां ते तरमंदी बनानी ते ओह्दे पर लानी। ठीक। ओह् तोड़ेआ ते इक लौह्का जेहा लैंटर लूंटर पाया। उसी तोड़ेआ ते इक होर छोटा मंदर बनाया। उसी तोड़ेआ ते इक भव्य मंदर बना। एह् बुआ दी किरपा कन्नै बनेआ, जेह्दे बिच शंकर दयाल, शंकर लाल होर, शंकर दास होर, जि'नें इस मंदर दी शुरुआत कीती, बड़ी मेह्नत कीती उस बंदे ने, आना आना कराई। में एह् अज्ज 50-60 साल पैह्लें दी गल्ल करां, उ'नें आना आना कराई। ओह्दे बाद आए बरेआम सिंह होर, सूबेदार बरेआम सिंह, उं'दी औलाद बी ऐ, एह् इंटरस्टड निं ऐ। उ'नें फिर ओह् चार्ज लेआ शंकर दास दी डैथ दे बाद। ओह्दे बाद ओह् मरी गे ते पूर्ण सिंह होर खलकै पर लड़दे न, उ'नें लेआ चार्ज। पूर्ण सिंह मरे ते जालम सिंह ने, 1961 च जालम सिंह आया पैंशन, उसी चार्ज दित्ता। जालम सिंह ने हत्थें बी कम्म कीता, बड़ा अच्छा, इन्ना अच्छा कम्म कीता कि शायद किसे पीढ़ी आने आह्ली नेईं। उं'दी पिच्छें हून डैथ होई। जालम सिंह कन्नै रछपाल सिंह, रछपाल सिंह कन्नै मलतान सिंह, एह् मेरे ब्रदर छोटे न। ठीक। इन्ने मेह्नत बड़े, लेकिन जेह्ड़ा कम्म करदा ओह्दे एलिगेशन लगदे। हां। एलिगेशन मियां ओह्दे पर गै लगदे जेह्ड़ा करदा ऐ। में बुआ सामनै बड़ा एलिगेशन मियां लाने। हां, ठीक, ठीक। में ओह् कुछ निं पुच्छेआ। दिक्खो, एह् गल्ल सच्ची आखनी कुसै गी, झूठ निं। इस गल्ल आखी, इत्थै अस बैठे दे, एह् निं साढ़ा नेहा, ओह् इत्थै बैठे दे। हां। कलैक्शन होआ दी। ठीक, ठीक। कलैक्शन होने दे बाद इक भाई बलदेव सिंह, जेह्ड़े काफी लैंड भट्ठे न, ठीक, ठीक। ओह्दे पेट्रोल पंप न, अस ओह्दे अग्गें कक्ख बी निं ऐ। ठीक। इत्थै उ'नें बी चुक्केआ लफाफा, पैसे पाए बिच ते जेल्लै ओह् देन लगा, में आखेआ, "इक मिंट, बलदेव सिंह, तुस कौन ओ?" में इ'यां आखेआ, दिक्खो जेही भाशा में आखी, में आखेआ, "भाई, तुस कौन ओ?" एम.ए. बाबा इ'यां बैठे दे, में आखेआ, "बाबा, एह् जेह्ड़ा तूं लफाफा भरेआ, मोमी लफाफा पैसें कन्नै, एह्दी गिनती कीती ऐ?" "नेईं।" में क्यों निं कीती गिनती? एह् पता ऐ, 10-10 रपेऽ डपौटी लोक देआ दे, एह् खून पसीने दी कमाई ऐ, दस्सें नाएं दी कमाई लेआ दे, तूं बगैर गिनियै ते हैंड ओवर करा ना। इसी गिन, 11,665 रपेऽ निकलेआ। मी अज्ज काउंटिंग मेरे कोल डायरी च। ठीक, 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 बहुत स्हेई। ओह् जेह्ड़ा काउंटिंग होई, ओह्दे नै मेरी उत्थै नाराजगी बनना शुरू होई गेई। में आखेआ, "नेईं जी, दो गल्लां।" मेरे पापा ने, मेरे निक्के भ्राऽ ने, में आखेआ, "तूं कु'न पुच्छेआ?" तूं, में आखेआ, "ओए, तमीज नाल गल्ल करनी, नेईं ते में बुआ जगह बैठा, में जुत्तियां मार मार तेरे सिर गंजा कर देना। पैह्लें बोलने जा सिक्ख, तूं कुसी आखदा?" जेल्लै में थोह्ड़ा रैश होना आखेआ, "भाई, आई गेआ गर्मी च हून भैन।" फिर ओह् में आखेआ, "पूरा बनग, काउंट होआ पैसा, मिगी अकाउंटेबिलिटी चाहिदी।" में मुद्दा उठाई लेआ 2013 च, मिगी अकाउंटेबिलिटी चाहिदी, पैसे स्हाब लाओ, खर्चो जिन्ना मर्जी, लेकिन पैसा स्हाब लाओ। बिल्कुल स्हेई। ओह्दे दो त्रै फाल्ट निकले, उ'नें खाद्धे नेईं खाद्धे, एह् बुआ देव जानदी ऐ। लेकिन जेह्ड़े कागजें फाल्ट आखदे खाद्धे नेईं खाद्धे, लेकिन कागज आखदे खाद्धे, कागज आखदे खाद्धे, बंदे ने खाद्धे नेईं खाद्धे, ओह् बक्खरी गल्ल। हां। ओह्दे नै सारा डिस्प्यूट बनेआ। ठीक। हून में ओह् बी छोड़ी ओड़ेआ डिस्प्यूट। ठीक ऐ। में क्यों लैं अपने उप्पर जेह्ड़ी गल्ल? कोई बंदा साथ देइयै राजी निं, मैनू की जरूरत ऐ अपने भ्राएं गी बगाड़ने दी? बाबा जी, केह् ख्याल? बिल्कुल स्हेई। गलत होग ते आपूं स्हाब कताब देगा। सब ने देना अपना। हून में सारी बरादरी आखी भाई, समझी लैओ में गलत आं ते में माफी चाह्न्नां थुआढ़े सारें कोला, में निं इस झंझट च पौना चाह्न्नां। जे गलत आखेआ। नेईं, नेईं, हून बचने दे तां बंदा इ'यै करै। हां, ते होर केह् करदे? हां। इस गल्ला अस, एह् बुआ दी गल्ल ऐ, एह् सानूं हत्थै लग्गे 1707 च अगर अस कैलकुलेट करचै, नेईं, कैलकुलेट पिच्छें बी जाना, महाराज जगदेव सिंह कोल बी जाना ते बुआ दा तेज जाना। असें 600 साल राज कीते दा। ते 600 साल एह् कताब जाहिर करदी कि असें 600 साल राज कीता। एह् नैट दसदा। ठीक। एह् दिक्खो भाई जी, नैट दसदा सी, Panwar dynasty has ruled on the Akhnoor state for 600 साल। Founder of Akhnoor, Raja Jagdev Singh Panwar, built fort and place of about mile west of Akhnoor at village Garhi. कोई गढ़ी दिक्खी, नेईं दिक्खी? हां। कोट गढ़ी दिक्खी? सुनेआ ना। अच्छा, जोड़ियां जाना ते इक कोट गढ़ी औंदी ऐ, टनल दे उप्पर इक कोट गढ़ी, ते बड़ी बड़ा बूह्टा उत्थै पैह्ला साढ़ा उत्थै शुरुआत होई। एह् अम्बा राम बी ऐ, पैह्लें उत्थै शुरू होई। अच्छा, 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 अच्छा। अम्बा राम औने कोला पैह्लें जगदेव सिंह ने उत्थै शुरू कीता। गढ़ी च। लेकिन उत्थै कोई गला होने बाद उत्थै आखेआ, "नेईं, में अम्बा राम जाना।" एह् अम्बा राम, ओह्दे बाद अगर 600 साल राज कीता ते 1707 दे अग्गें गल्ल लाई लैओ, 111094 काउंट करो। कैलकुलेशन करनी, गप्पां निं मारनियां इत्थै। नेईं, बिल्कुल, बिल्कुल, समझा में तुं'दी गल्ल। 1094 ते 1707 गी अगर अस कैलकुलेशन करचै ना, एह् ऐ 1707, एह् 1194। इत्थूं किन्ने कड्ढे? त्रै। इत्थूं लेआ 10, त्रै। जी। इत्थूं किन्ने? इत्थै छे ते पंज बची गे। हां, पंज। 1533, 533, सॉरी। एह् 633, एह् बनदा साल। हां। 1094, ना गै ना, एह् दिक्खो। ते लाई लैओ 600। हां। 600 साल राज कीता। अगर 1707 दी हत्या लग्गी ते 633 साल राज कीता ऐ, यानी अप्रॉक्सीमेटली ओह् इक मिलदी जुलदी गल्ल ऐ। बिल्कुल, बिल्कुल, समझा तुं'दी। एह्दी कोई ओह् निं ऐ, ओह् निं ऐ। ते एह्, इस गल्ला असें एह् कैलकुलेशन कन्नै रक्खना ते कताब बी कन्नै रक्खनी। ते फिर डिस्कशन। बिल्कुल, फिर असें इसी ओह् करना। हून आई गेआ महाराज, एह् ओह् मेही पात्थर, हून आई बाबा कालीवीर दी गल्ल चला दी। मेही पात्थर राजा, एह् राजा ऐ मेही पात्थर। जिस टाइम च हत्या लग्गी, एह् अज्ज बाबा कालीवीर दी जगह आई, साढ़े बजुर्गें उत्थै कीता। ओह्दे कन्नै इक त्रै लड़ियां सौंगल आई, इक सिद्ध आया। सिद्ध मतलब? सिद्ध इक बजुर्ग हा, 7 फुट कद हा ओह्दा। ठीक ऐ। कपड़ा निं उ'न्नै लाया, बोरियां। अच्छा। बाल एड्डे एड्डे बड्डे, कोई स्हाब निं, नाखून एड्डे एड्डे लम्मे, 7 फुट जेह्ड़ा बंदा, ओह् केड्डी बला होग। हां। विशाल शरीर होंदा। बड़ा शरीर। ओह् जेल्लै ओह्दे कन्नै आया, ओह्दी समाधि ते जनक सिंह, ओह्दे घरै दे कोल ओह्दी समाधि बजुर्ग साढ़े ने जेह्ड़े राजे ने बनाई। कोई गल्ल होऐ, कोई गल्ल होऐ, कोई गल्ल चलै इत्थै साढ़ी अपनी दरबार च, ते राजे ने फिर लास्ट च उसी पुच्छेआ जाना। ओह् बोलदा नेईं हा। जेल्लै उ'न्नै मुंडी ल्हाई ओड़ी, भाई करी लै ते करी ओड़ना, ते जेल्लै उ'न्नै आखेआ नेईं ते नेईं। अच्छा। ओह् एड्डा बड्डा सिद्ध हा। ओह्दी जगह बनाई इत्थै। जेल्लै ओह् मरी गेआ ते उ'न्नै आखे दा कि मेरी जगह बी रस्ते च बनानी। इत्थै ओह्दी जगह बनाई। कोई 20-25 साल पैह्लें इक थोह्ड़ा भगत ऐ, उ'न्न आया ते ओह् बनाई ते उप्पर अल्लाहू अकबर आह्ली देई ओड़ी ओह् चादर, ओह् बनाई ओड़ेआ पीर। क्योंकि एह् जिहादी नशानियां न। तुस इस गल्लै मन्नो नेईं मन्नो, लोक छोटी छोटी गल्लें पर चलदे न। बिल्कुल। पीर दे उप्पर ओह् पाई, सिद्ध दे उप्पर चादर पाई ओड़ी, बनाई ओड़ेआ पीर ओह्। ओह्दे में ऑब्जैक्शन कीता, में आखेआ, "भाई, पीर दी कोई जगह निं ऐ, सिद्ध दी जगह ऐ।" ओह् सिद्ध जेह्ड़ा, असें लोकें नलायकी दी बजह कन्नै ओह्दा पीर बनाई ओड़ेआ उ'नें, लेकिन में निं उसी मनदा पीर, ओह् सिद्ध ऐ। ठीक ऐ। इक नंबर 2, एह् आई गेआ ओह्दे 707। और हिंदुस्तान दे बिच चार ही जगह न बाबा काली पीर दियां, जेह्ड़ियां टॉप क्लास उप्पर। पंजमीं जगह साढ़ी ऐ। पैह्ली जगह ऐ अयोध्या, जित्थै ओह्दा जन्म होएआ। अच्छा। बाबा काली पीर दा। दूआ जी ऐ कित्थै जन्म होआ? अयोध्या च। अयोध्या। हां, ठीक ऐ। बाबा काली पीर दा जन्म अयोध्या होएआ, नंबर 1। 2, श्रीनगर सैर करन जंदा हा घोड़े पर ओह्, परी मैह्ल ओह्दा दूए नंबर पे। ठीक ऐ। त्री राजस्थान, चौथी देवा बटाला, पंजमीं अम्बाला। जेह्ड़ा होर कोई जगह बावे दी परानी कोई निं ऐ। नेईं ते मेरा इतिहास कड्ढी सकदा। बाबा काली पीर दी जेह्ड़ी अम्बाला, ओह् 700 साल परानी ऐ। राजा माहीपत दे टाइम दी ऐ। हून तुसें एह्दा नेहा ना नालेज निं। नेईं, नेईं, असें ते एह्दे च कुछ नालेज निं आई। एह् जगह पर हून आने अस बुआ त्रिता दे उप्पर हत्या दी, 1707 च हत्या लग्गी और 1727 च हत्या मनाई। अच्छा। 20 साल दे बिच 22 कौमां बाइफरकेट होइयां। 20 साल दे बिच 22 कौमां बाइफरकेट हो गए। इक थुआढ़ा बी नांऽ ओह्दे च आता। बिल्कुल, बिल्कुल। इक बग्गन जेह्ड़े भगत न, ओह् बी साढ़े च आंदे न, घमेहार आंदे न। साढ़ियां काफी कौमां न जेह्ड़ियां, लेकिन बरादरियां मनदियां घट्ट कोला 50-60 बरादरियां इसी मनदियां। लेकिन जेह्ड़ियां एह्दियां अपनियां बरादरियां, अपनी कौमां न जेह्ड़ियां, ओह् ओह्दियां 22 गै। ठीक ऐ। अकले मुसलमान एह् पार रौंह्दे न, जगती साइड ऐ। एह् है ना जगती, कांजली, बब्बेहाल, इत्थै रौंह्दे नगरोटे आह्ली साइड। समझी गेआ। इत्थै मेरी केईं बारी डिबेट होई उं'दे नाल। ठीक ऐ। ते अज्ज तों 3 साल, 4 साल पैह्लें इक जेही मुड़ा, बड़ा अच्छा मुड़ा, इ'यां बाडी थुआढ़े आह्ला लेखा, लेकिन मुड़ा बड़ा अच्छा। ओह् आखना, "में इत्थै लंगर लाना, मेरे घर पुज्जी गेआ।" उस आखेआ, "पवार साह्ब घर जाना ऐ।" पुज्जी में आखेआ, "बजुर्ग जी, में थुआढ़े नै मिलना ऐ।" में आखेआ, "बैठो, बेही जाओ, में लंगर लाना।" में ते कोई मना कीता? आखा, "नेईं महाराज, मना निं कीता, में गल्ल थुआढ़े नै डिस्क्लोज करनी ऐ। में आं मुसलमान, लोक रुट्टी नेईं खाङन, नेईं खाङन।" में आखेआ, "यार, केह् गल्ल ऐ?" में आखेआ, "तूं पढ़े लिखे दा?" "हां, में पीडब्ल्यूडी पैह्लें जेई हा अदूं।" अच्छा। हून डबल ई बनी गेदा। में आखेआ, "यार, तूं पढ़े, कनेहा पढ़े?" लंगर ते सारें आस्तै इक्को जेहा। यार, लंगर दा केह् ऐ? उ'नें तेरा मूंह् दिक्खियै लंगर खाना? उ'नें तुगी पुच्छना भी तूं कौन ऐ? हिंदू ऐ, मुसलमान ऐ। क्या ड्रामेबाजी करना उ'नें, यार, तूं लंगर ला। ते उ'नें केह् कीता, डरदे डरदे लंगर लाया, थोह्ड़ा लाया बचैरे ने। ओह् कोई 9-10 बजे लाया, ओह् 11-12 बजे मुक्की। में बी खाद्धा ओह् प्रशाद। हां। अच्छा। में पैह्लें निं पुच्छेआ उसी, पैह्लें में खाद्धा उसी। में आखेआ, "यार, बड़ा सोआद लग्गा ते मिगी निं पता लग्गा भई तूं कौन ऐ।" सोआद बड़ा लंगर। में सारी आखा दे हस्सन लगा, आखा दे, "नेईं, बजुर्ग जी, ऐसी गल्ल निं ऐ।" हां। ओह् फिर में अगले बारी थोह्ड़ा बड्डा लाया। हां। फिर उ'नें अगले बारी थोह्ड़ा बड्डा, 2-2:30 बजे तक चलेआ। ते में आखेआ, "हून त्री बारी आवा।" फिर ओह् कोरोना शुरू होई गेआ, फिर ओह् आया निं ऐ। ते आखा, "में अगर त्री बारी लागा, ते एह्दे कोला डबल लान्ने आं। तेरा लंगर असें दिन रात, रातीं 11 बजे तक बी चलाना।" ठीक, ठीक। ते ओह् नेह् लोक बी साढ़ी सोच रखदे न। और अस लोक गै अनपढ़ लोक ना, अस लोकें गी रोकने आं। बिल्कुल। अस कु'न कुसै रोकने आं? उ'नें सिर्फ मनाही ऐ मोहम्मडनें कि तुस चौकट दे अंदर, इस चार दवारी दे अंदर निं बड़े, दरवाजे दे अंदर निं आन। इद्धर निं आन, अंदर निं आन। अंदर निं आन, बाहरों अपनी मिन्नत कर सकदे न। अच्छा। लेकिन अंदर निं आ सकदे। ऐसा क्यों? ऐसा कि उ'नें मजहब चेंज करी लेआ ना, मोहम्मद बनी गे। अच्छा। उ'नें फिर दूआ मीट खाना शुरू करी दित्ता। अच्छा, ठीक ऐ। इस बजह कन्नै उ'नें, ओह् छोड़दे ते हैनी हैन, अगर डर कन्नै नेईं छोड़दे हैन। हां, बिल्कुल। तोह्मत ते है ना इं'दे उप्पर, ते अस लोक मरी सकने आं, लेकिन अस एह् गैह्रा कम्म नेईं करी सकदे। ठीक। हां, लेकिन इस गल्ला एह्दे पर प्रतिबंध लाया। प्रतिबंध। हां। 1707 दे बाद फिर एह् हत्या जेह्ड़ी ऐ लग्गी। फ्ही 1727 च मनाई। मनाने दे बाद फिर एह् जगह इत्थै शिफ्ट होइयै बनी। ते पंजमां दौर में बी दिक्खेआ एह्दा चेंज होंदे। अच्छा। ते उत्थै जेह्ड़ी ऐ बुआ जित्थै सती होई दी ऐ, उत्थै सती होने दा कारण केह् बनेआ, एह् बी में तुसेंगी डिस्क्लोज करी ओड़ां। ओह्दा राजा किशोर सिंह एह् लिखे दा एह्दे उप्पर। अच्छा। किशोर सिंह लिखे दा ते इत्थै बुआ भगवती दा क्रोप होने दे बाद इत्थै बी दस्सेआ उ'नें, एह् दिक्खो, तृप्ता भगवती का क्रोप। ठीक। राजा किशोर पवार अम्बाराम में हुक्मरान थे। अच्छा। लेकिन पावा साहब ने भेजेआ नील राय, नील सैन, पता नहीं कोई नीलकंठ, पता नहीं केह्ड़ा राजा। में आखेआ, "नेईं, एह् निं ऐ, बंद करो इसी, जां मिगी पेपर एविडेंस दस्सो।" अच्छा। में आखेआ, "निं दस्सो।" बरादरियां 22, मन्नन 50, 60, 70, जिन्नी मर्जी मन्नन, लेकिन बुआ दी बरादरियां 22 न। ऑफिशियल। जेह्ड़ी अथैंटिक बरादरियां, ओह् 22 गै न। मन्नने भामें इत्थै 2000 बंदा आई जा मन्नने, 2000 बरादरी आवै, कोई तराज नेईं। लेकिन सिर्फ बुआ दी अपनी जेह्ड़ी खानदानी बरादरी ऐ, ओह् 22 कौमें दी ऐ। ओह् फिर में उसी कीता ते उ'नें मिगी भेजेआ, में आखेआ, "नेईं, में निं इस गल्लै गी मन्नने त्यार।" सराफ साहब ने बी इक लिखेआ इक पेपर च, ओह्दे च बी में ऑब्जैक्शन रेज करी दित्ता। में नेईं, में आखेआ, "जां ते तुस मिगी पेपर एविडेंस देओ, नेईं ते में निं थुआढ़ी गल्ल मन्नने त्यार।" ठीक, ठीक। क्यों सर? बिल्कुल स्हेई। एह् साबत दसदे न कि राजा किशोर सिंह टाइम, एह् 38वां राजा साढ़ा। ठीक। 38 राजे साढ़े होए, 600 साल राज कीता। ठीक, ठीक। ते एह् इस बेल्लै सानूं हत्या लग्गी बुआ दी। कौम ऐ, 22 बरादरी साढ़ी कौम ऐ जेह्ड़ी। जी। उ'नें पता लग्गेआ कि साढ़ा इतिहासिक स्थान कु'न ऐ, अस है कु'न पिच्छें। जद तक सानूं एह् पता निं लग्गेगा अस कु'न आं, तब तक कोई बरादरी डेवलप निं करदी। बिल्कुल स्हेई। अस कोह्दी औलाद आं? असें केह्, साढ़ा कम्म फर्ज केह् ऐ? अस किस कौम नाल ताल्लुक रक्खने आं? ते साढ़े फर्ज देश दे प्रति केह् न? बस साढ़ा एह् मोटो होना चाहिदा पैह्ला। बिल्कुल। उद्धर साढ़ी फाइट होआ दी ऐ कि अगर अस बुआ तृप्ता दे उप्पर जां महाराज जगदेव सिंह उप्पर जां बाबा काली पीर दे उप्पर जां अपनी कौम दे उप्पर गल्ल करा दे, साढ़े बजुर्गें किश करियै गेदे तां अस नांऽ लै दे, इ'यां नेईं अस नांऽ। अगर उ'नें कक्ख निं कीता, अस कुसै ने बनाना। बिल्कुल। रेहा हून आई गेआ अग्गें दूआ पैह्लू मेरा कि अस संदेश देचै पॉलिटिशियन लोकें गी, क्योंकि देश पॉलिटिशियन दा ऐ। देश पार्टिकुलर कुछ लोकें दा, 45,000 कुछ लोक जेह्ड़े न, एह् एमएलए, एमपी पाइयै इन्ने लोक न साढ़े इत्थै। उं'दे लोकें दा एह् देश ऐ, वोट राज नाल राजनीति ऐ, एह् डिक्टेटरशिप ते फौज ते है निं। अस चाह्न्ने आं कि अगर अस एड्डी बड्डी बरादरी च मास सपोर्ट च जां 15 करोड़ प्लस लोक अस, 22 बरादरियां, 15 करोड़ समथिंग लोक न अस थ्रू आउट इंडिया च। एह् इत्थै निं गल्ल करा में, पूरे हिंदुस्तान दी गल्ल करा ना। एह् दिक्खो साढ़े लोक कुत्थै कुत्थै गे इत्थूं नस्सियै। एह् दिक्खो, पाकिस्तान कोला पैह्ले दी गल्ल करा में। एह् दिक्खो, तादाद पवार अंबाराम छोड़कर गुजरात, सियालकोट, वाक़या पाकिस्तान, पठानकोट की तरफ चले गए, कुछ शुमाल की तरफ, किश्तवाड़, रियासी की तरफ पहाड़ों में चले गए। अजें बी साढ़े उत्थै लोक हैन। एह् लोक इद्धरा बाइफरकेट होए दे न। ठीक, ठीक। अगर 300 साल इत्थूं निकले ते केड्डा बड्डा जलजला साढ़ा, पूरे हिंदुस्तान च साढ़ा ओह् ऐ थमां थमां। इत्थै इक साढ़े गुलचैन सिंह, नांऽ सुनेआ, गुलचैन सिंह डोगरा। चाड़क। चाड़क दा। हां जी, हां जी। ओह् जेल्लै पीडब्ल्यू मिनिस्टर बनेआ ते इत्थै आया। कुछ निं कीता उ'नें, ना कौम आस्तै किश कीता, ना इलाके आस्तै कुछ कीता। ते में उत्थै खड़ोई 2 घैंटे आखी ओड़ेआ, में, "महाराज, तुस कुतै भुलखे निं रवेओ। अस जिस जगह तुस बैठे दे ना, एह् जगदेव सिंह दी धरती ऐ, बुआ तृप्ता दी आशीर्वाद ऐ, मां काली दे रूप च आई। ते इन्नी बड्डी बरादरी ऐ कि अस तख्त पलटी सकने आं, तख्ता पलटी सकने आं। अस 15 करोड़ प्लस दे लोक आं।" में छड़ी इन्नी गल्ल आखी ते लोकें गी र्हान होई, "भई एह् केह् आखा दा, पागल ते निं होई गेदा?" में आखेआ, 22 बरादरी जिस कौम दी होन ना, 300 साल अगर मोहम्मडन, इ'नें थोह्ड़े दिनें साढ़े 22 करोड़ होई गे इत्थै। हां। 7 करोड़ ते 22 करोड़ होई गे इ'नें 40-50 सालें च। में आखेआ, अस ते 350 साल दी गल्ल कर, अस किन्ने होए दे होगे? हां। ओह् कैलकुलेशन करो। ते इस गल्ला उ'नें इशारा, अस दिन्ने दूआ पॉलिटिशियन लेवल पर। अच्छे लोक पॉलिटिशियन च आन, अंडर 50 औन, जि'दा विजन क्लियर होऐ ते पब्लिक दे बारे सोचन। इत्थै ओह् लोक निं हैन भाई जी, इत्थै बुड्ढे खलासी निं करदे, आखदे मरचै बी सीटां ते भैन चोद, कुसै कुर्सी ते मरचै, अस भला करचै निं कुसै। हैं? बिल्कुल। अगर एह् देश अगर गरीबी गुरबत ज्यादा ते पॉलिटिशियन दी बजह कन्नै ज्यादा ऐ। कोई शक्क। आम नागरिक आस्तै निं जा रेहा। ओह्दा औरंगजेब दे टाइम च, बाबर, सिकंदर लोधी दे टाइम च बी अस इ'यै हालत ही साढ़ी। बिल्कुल। अंग्रेजें दे टाइम साढ़ी इ'यै हालत ही। ते हिंदुस्तान बनने दे बाद साढ़ी इ'यै हालत, ते फिर सानूं फायदा केह् ऐ? आजाद होंदा। अस ते गुलाम आं ना, आजाद ते है अस है निं। अस चाह्न्ने आं कि पॉलिटिशियन लेवल पर इक अच्छी क्रीम आवै। ओह् लोक आन जेह्ड़े आजादी दे बाद पैदा होए, ओह् लोक आन जेह्दे अंदर खून च भैन च गुलामी नेईं होवै। उसदा में गलत बी होआं अपनी जगह। 5, 10, 20 बुड्ढे रक्खो, जि'नें योगी दे, जि'यां मोदी, इ'नें रक्खो। आहो। अस निं आखने रक्खो, लेकिन रक्खो, लेकिन जेह्ड़ा कमान ऐ, जेह्ड़ी कंट्रोल ऐ, ओह् नमें मुड़ें गी देओ हत्थ च। देश नमीं टैक्नालोजी पर चलै, देश नमें मुड़े विजनरी न साढ़े, दिमाग रखदे न, लेकिन उ'नें आन निं दिंदे अग्गें। और आन एह् लोक निं दिंदे हैन। इस गल्ला मेरा एह् बी मैसेज ऐ इक, भाई, यंग जनरेशन गी मौका देओ, अपनी कौम गी ठोआलो, अपनी अपनी कौम गी ठोआलो यार। जिस दिन हिंदू उठी पेआ, उस दिन हिंदू राष्ट्र बनाने दी कोई कमी नहीं। साढ़े अपने गद्दार न। में इक सैमिनार च गेआ जम्मू, मार्च ते फरवरी च इक साढ़ा सैमिनार था, में अगले बार तुसेंगी बुलांग मार्च च। उत्थै में इक वर्डिंग बोली ही, बाह्रले दुश्मन नाल अस मकाबला करी लैगे, उसी गोलियां नाल भुन्नी बी लैगे, तलवारें नाल बड्ढी बी लैगे, लेकिन जेह्ड़े अंदर बड़े दे दुश्मन न, उं'दा केह् करगे? बिल्कुल। जेह्ड़ा साढ़ा कलेजा कड्ढियै खा दे न। दीमक आंगर। हां। खतरा करदे। ओह् उं'दा बंदोबस्त करो, फिर अस ओह् बंदोबस्त करी सकदे नमीं जनरेशन, पापा जी। बुड्ढे निं करी सकदे, मेरी गारंटी। नेईं करी सकदे। हां। चित्राल दी जंग होई, चित्राल दी, महाराज प्रताप सिंह होर जंग गी लीड करा दे, महाराज प्रताप सिंह। ठीक। 1907 दी गल्ल करां। उसलै प्यान दा इक मुड़ा साढ़ा गभरू, साढ़ा बजुर्ग, करनैल बाज सिंह ओह्दा नांऽ हा। ठीक ऐ। चित्राल दी जंग गी महाराज प्रताप सिंह उ'न्नै बचाया, जिसलै भुट्टें घेरी लेआ सी, उ'न्नै बचाया, ओह्दी बांह् कटोई गेई, खब्बी बांह् कट्टी गेई लड़ाई च। जिसलै ओह् इत्थै आया, दरबार च आया ते उसी उ'न्नै महाराज साहब ने चांदी दी बांह् दित्ती। अच्छा। अज्ज बी ऐ ओह् चांदी। अच्छा। ओह् जां बांह् दित्ती चांदी, उ'नें आखेआ भाई, उसी जरनैल बनाया, उ'नें आखेआ, "जरनैल बाज सिंह जी बोलो, तुसें होर केह् चाहिदा?" उ'नें आखेआ, "महाराज, साढ़े बजुर्ग जगदेव सिंह दी राज हा 85 पिंडें च, जेह्दी हद्द अखनूर दा लेइयै पौनी तक।" अच्छा। जुत्तलगढ़ा पास करो, मैखड़ी, मैखड़ी दे अग्गें इक तवी औंदी, उत्थै साढ़े ओह् हद्द में दिक्खे दा, ओह् हद्द। असें 80 पिंड थुआढ़े गरीबी रक्खी ओड़े महाराज गुलाब सिंह अग्गें। जेह्ड़ा अस बारियै नेईं देई सकदे। तुस अज्ज आए ओ, तुस 1822 च आए ओ, अस 1094 दे चला दे इत्थै। ते तुस मेहरबानी करियै ते सानूं ओह्दे चा सत्त पिंड बी होर देओ। ओह् जरनैल बाज सिंह सत्त पिंड होर बने, साढ़े टोटल पिंड इसलै 12, अंबारां न। ठीक ऐ। इ'यां 85 हे, हून इ'यां 12। एह् जरनैल बाज सिंह दी गल्ल ऐ, मेरे कोल एह् में आया 1907, एह् बिक्रमी 97। जरनैल, एह् करनैल बाज सिंह पवार, वाकेआ प्यान, तसील अखनूर, एह् उत्थूं दा बंदा हा। इ'नें पवार अंबारां आस्तै सत्त पिंड होर ले। ठीक, ठीक। कि'यां करोप लग्गा, एह् जेह्ड़ी में तुसें सनाई गल्ल भाई। जी। एह् दिक्खो, राजा किशोर सिंह। हून एह् आखा दे न भाई, जेह्ड़े आम लोक आखदे न, एह् जेह्ड़ी में दंत कथा सुनी दी जां जेह्ड़ी गल्ल एह्दे च औंदी, ओह्दी में जोड़ियै कन्नै ओह्दे च साढ़े परोह्त होरें, ऐंसू परोह्त ओह्दा नांऽ, ब्याह् कीता इ'नें पार गढ़ी। ठीक ऐ। ब्याह् कीता ते एह्दे नानकिये कुड़ी दे कुत्थै? देवा बटालै। अच्छा। छुट्टी लेई महाराज साहब कोला, राय किशोर सिंह कोला, चली गेआ देवा बटाले। ठीक ऐ। देवै बटाले चली गेआ, दिन हफ्ता लेदा छुट्टी ते उसदा 10-12 दिन होए। जेह्ड़ा नमां ब्याह् कीते दा बंदा, कु'न आखदा भी में लाड़ी कोला दूर जां? कोई आखदा? हां। नेईं। नेईं, बिल्कुल। ओह् चली गेआ उत्थै ते पिच्छें उंगल देने आह्ले बड़े होंदे ना। हां। चुगलखोर बड़े होंदे। उ'नें आखेआ, "महाराज, ओह् देव बटाले इस गेआ ऐ, उ'न्नै कंटैक्ट करना उत्थै ते कंटैक्ट करियै थुआढ़े हमला कराना, थुआढ़ा राजपाट खोही लैना उ'न्नै।" अच्छा। मुखबिरी। मुखबरा। ओह् आई गेआ इत्थै ते उसी राजे ने सद्देआ, "भी आई जा।" ओह् आई गेआ ते एह् किले दे उप्पर जगह किला। हून ते नेईं रेह्दा, लेकिन ड्योढ़ी में बी दिक्खी। ठीक। ओह् ड्योढ़ी उप्पर इक ड्योढ़ी। ठीक। ओह्दे अंदर जिसलै गेआ ते राजे ने उसी बड़ा वैलकम कीता, सगन पाया। उ'नें आखेआ, "परोह्त जी, तुस कमाल ओ भैन, तुस छोड़ी सानूं चली गे। केह् कारण हा तुसें निं आना?" "में भाई अदूं चौंपड़ ही निं खेढेआ, ओह् चौंपड़ बड़े खेढदे।" अच्छा। "में निं खेढेआ, आओ फिर बाई लैचै।" परोह्त घर आखियै कि राजा बड़ा गुस्से आह्ला ऐ, हां। लोकें ओह्दे कन्न भरे दे निं, अगर कोई रौला पेई जा ते सोचेआ कि में मारी ओड़ेआ, तूं सती होई जा, तूं सती होई जा। होनी बरतनी ना ओह्दी। ओह् आई गे इत्थै, चौंपड़ शुरू होई गेआ, 2 घैंटे चौंपड़ चलदा रेहा। जित्थै ओह् ट्रक खड़ोते, एह्दे उप्पर इक मकान बनेआ, उत्थै घोड़ें दा तबेला हा साढ़ा, अच्छा। राजे दा। उत्थै इक मारू घोड़ा खु'ल्ली गेआ। अच्छा। होनी बननी ही ना, रौला पेई गेआ भैन, "पकड़ो, पकड़ो, पकड़ो, पकड़ो।" ते पूरा म्हल्ला भैन पकड़ो, पर राजे दे जिसलै दरबार लग्गेआ ते लोक पकड़ो, पकड़ो, अवाज कोई बुलंद होंदी। हां। ओह् अवाज जेह्ड़ी ओह् परोह्तैनी कोल बी पुज्जी। उ'न्नै ओह् जेह्ड़े उं'दे कन्नै दो झीरी दे, इक ओह् नाई आए दा, उसी आखेआ, "जा पता कर।" ओह् बी सारे तमाशा लगी पे दिक्खन इत्थै। जिसलै तमाशा दिक्खन लगी पे ते काफी देर बाद इक होर गेआ पता, उ'न्नै आखेआ, "महाराज, तेरे घर आह्ले ने मारी ओड़ेआ।" उ'नें केह् आखेआ उसी, "राजे ने तेरे घर आह्ले गी मारी ओड़ेआ।" उ'न्नै केह् कीता कि उत्थै बैरी दा थम्म हा, जिस कुल्ले गी, उ'नें कुल्ले रौंह्दे, कुल्ले दे थम्म ते परांदा बद्धा अपना, जेह्ड़ा नमां ब्याह्ना परांदा बद्धा, अग्ग लाई ओड़ी कुल्ले गी। तां अस एह् थम्म दिक्खेआ ना? थम्म जेहा अंदर। एह् थम्म उ'ऐ। हून ते लोक मार्बल दा बी थम्म ला दे न, अच्छा। देआरा दे बी ला दे, नेईं चलदा। इत्थै बैरी दा थम्म चलदा। सिर्फ बैरी दा? बैरी दा। साढ़े गोत्र च कोई बंदा होएगा, जेह्ड़ी कौम साढ़ी च, ओह् जिसलै बैरी दे उत्थै नेईं औङन, बैरी दे टाह्ली लाङन, ओह्दे पिच्छें रकादे फिरङन, हां। दुए मनाङन। Am I right? बिल्कुल स्हेई, में बी दिक्खे दे न, हां, ब्याह् दे बाद। ते एह् ओह् थम्मै कन्नै उ'नें जुड़ेआ, फिर लग्गी अग्ग, ओह् लग्गी जली। इत्थूं आखदे छज्जा, में निं दिक्खेआ, लेकिन बजुर्ग आखदे छज्जा उड्डेआ ते ओह्दे प्योकें पर पेआ। ओह् अगर उत्थै चलोगे ना, में दस्सां कि प्योके कुत्थूं लभदे न। ठीक ऐ। ओह् छज्जा उत्थूं उट्ठेआ, प्योकी दे उप्पर पेआ, उत्थै फूके उ'नें सारे, सारे फूकी ओड़े, छड्डेआ उं'दे कोई निं। फिर ओह् हत्या लग्गी, फिर सानूं ओह्दी उत्थूं। फिर इत्थै दिक्खेआ में, इत्थै बुआ दे पंज मोह्रे दिक्खे। हां जी। में पुच्छेआ कुसै गी, कैह्दे न? एह् फैमिली ऐ। केह्ड़ी फैमिली दा? शायद लास्ट टाइम। नेईं, नेईं, कोई एह् निं, सट्टे निं मारने बाबा जी। ठीक, ठीक, सिद्धी गल्ल करनी। ठीक, नेईं, नेईं, ठीक। पुच्छेआ सी। ना। बिचला मोह्रा, हून चलने आं अंदर, बिचला मोह्रा बुआ दा, खब्बी बक्खी ओह्दे भैन भ्राऽ, सज्जी बक्खी ओह्दी मां बब्ब। इत्थूं दा कोई निं लेआ उ'न्नै। ठीक, ठीक। अच्छा। भैन भ्राऽ, ते मां भ्राऽ कान्हा, जेह्दी हत्या रामगढ़ी जम्वालें लग्गी गसानू। अच्छा। एह् ओह् भैन भ्राऽ, मां बब्ब दे बिच बुआ। एह् ऐ फोटो। ठीक, ठीक। इत्थै साढ़ी बरादरी गी 90% पता निं ऐ भाई मोह्रे कोह्दे न। आ कौन ऐ, कौन नेईं। ते फिर केह् करना थुआढ़ी बरादरी च? एह् ते भूशकी दा कम्म ऐ। जेह्ड़ा कोई आवै दर्शन करने, "महाराज, एह् बुआ दा मोह्रा, एह् बुआ दी तस्वीर, एह् बुआ दा फोटो, एह् ओह्दा प्यो, एह् उं'दी मां, एह् इं'दा भ्राऽ, इं'दी भैन", एह् भूशकी दा कम्म ऐ। बिल्कुल। छड़े डब्बे साह्बने, पैसे साह्बने, ओह् ते भूशकी दा कम्म निं ऐ। लोकें गी अवेयर करना बी भूशकी दा कम्म ऐ। बिल्कुल। इत्थै जिस चीज बिच आए, उ'नें पता ते होना चाहिदा किस नूं मत्था टेकेआ। इत्थै औंदे लोक मत्था, में केईं बारी मेरे उत्थै रौला पौंदा, कोई पापा जी, में आखेआ, "यार, तूं उत्थै गे ते मत्था टेकेआ?" "हां।" में आखेआ, "केह्, कैह्दा मत्था टेकेआ? सुखन मंगाई, सिर झुकाया, नस्सिया, कोह्दे अग्गें झुकाया असें?" जब पता ही नहीं कि बिल्कुल। ओह् फिर मिगी आखदे केईं बारी में रैश बी होई जन्ना केईं बारी। जी, जी, जी। में जे तुस जिस मकसद तुस हल निं होए, फिर केह् करना? हां। जे शर्म करो ते शर्म गै करदे र'वो शर्म। हां। कौमां शर्म करियै अग्गें निं बधदियां। कौमें आस्तै दलेरी करनी पौंदी ऐ, कुर्बानी देनी पौंदी, तां कौम बधदी ऐ। जेह्ड़ियां कौमां वक्त दियां पाबंद होंदियां, ओह् जेह्ड़ियां कौमां नक्शे कदम बजुर्गें पर चलदियां, उं'दा जेह्ड़ा ओह् जेह्ड़ा बनाए दा उ'नें उसी कामयाब रखदियां, समझो ओह् कौम डिवैलप करदी ऐ। कुर्बानी देनी निं कौम ने, डिवैलप कि'यां करना कौम ने? हां। अज्ज दा टाइम ओही ऐ कि हर कोई कैंह्दा भगत सिंह पैदा होए, पर दूए कुसै दे घर पैदा, मेरे घर निं होए। अपने घर निं होए। ते अपने घर बी तुसें भगत सिंह पैदा करना पौग। हून में तुसें अपने पोतरे बनाना, में उसी, मेरे त्रै पोतरे न। जी। बड्डे बेटे च दो बेटे न, निक्के च इक ऐ। अच्छा। में बड्डे पोतरे में अपने रक्खेआ। अच्छा। उत्थै में जिस फंक्शन जां, में उत्थै, में जि'यां जम्मू आह्लें दा बड़ा बड्डा इक सैमिनार होंदा, उत्थै डिस्कशन, मैनू मौका मिलदा उत्थै बोलने दा। भऊ बरादरी खुआड़ै जन्ना में, उत्थै बी साढ़ी डिस्कशन होंदी। अच्छा। चिब्बें दे दरबार बी में जन्ना, मनासें दा उत्थै जन्ना में, उत्थै प्रोग्राम जन्ना। उत्थै ओह् चाड़कें दा होंदा, ओह् पता लगदा देवरानंद बाबा उत्थै ओह्, बामन बड़ी कोला उप्परें। अच्छा। उत्थै बी में जन्ना। कालू चक्क पासै। हां, कालू चक्क। उत्थै बी डिस्कशन ऐ। ठीक। केईं बारी में हिमाचल च बी चली जन्ना। अच्छा। पंजाब च बी चली जन्ना। हून में पिच्छें गेदा हा इद्धर, केह् नांऽ, अंबालै। अंबाला। हां, उत्थै बड़ी बड्डी इक लुंज वंश ऐ, उत्थै बी साढ़ी बरादरी ऐ। उत्थै बी बलाया, उत्थै डिस्कशन शुरू होई। बड़े पैमाने पर डिस्कशन, में 2-1.5 घैंटा लैक्चर कीता उत्थै। माइक पकड़ियै 1.5 घैंटा अपने आदमी बोलेआ में। ओह् आखन, "महाराज, कुत्थूं आंदा बंदा, कुत्थै अज्ज बैठे दा ऐ?" में आखेआ, "नेईं यार, में कक्ख बी निं, में तुच्छ आं, में कुछ बी निं ऐ। में सिर्फ चाह्न्नां कि तुस जागो। मेरा मकसद सिर्फ हिंदुएं गी जगाने दा, मेरा होर कोई मकसद निं ऐ।" बिल्कुल। हां। एह्दे पर गल्लबात भापा जी, एह् बुआ भगवती दी करोपी, ते एह्दे बाद आई जाओ तुस खानदान पवार। एह् कुत्थै कुत्थै इ'नें अपने राजस्थान च कुत्थै मड़वा कुत्थै, एह् सारे। एह् थोह्ड़ा दस्सो ना, एह् क्योंकि असें, साढ़े कोल उर्दू पढ़ने आह्ला तां कोई लब्भना निं होएआ। ते एह् आया, एह् होई, इत्थूं पर आई बाह्रली गल्ल। ठीक। चाहे ओह् हिमाचल ऐ ते चाहे ओह् राजस्थान ऐ, मध्य प्रदेश ऐ ते चाहे कुतै, एह् आई गेआ बाह्रला। हून जम्मू कश्मीर च कदूं आए ओह्? एह् रियासत जम्मू व कश्मीर में आमद इं'दी कदूं होई? एह्दे, एह् जगदेव सिंह दसदा। आखा कि महाराज जगदेव सिंह दे अपने प्यो कन्नै जेह्ड़े ओह् क्रश होई गेआ। ठीक। ओह् उत्थूं निकलियै इद्धर आई गेआ। ओल्लै एह् जेह्ड़ा ऐ, खानदान पवार जेह्ड़ा कि महाराजा धार नगरी, एह्, एह्दा नांऽ हा धार नगरी पैह्लें। अच्छा। धार ईस्ट मध्य प्रदेश, जित्थै ओह्, जेह्ड़ी में गल्ल करां, एह् दिक्खो मध्य प्रदेश की वजीर आला राजा जगदेव सिंह, पैह्लें शुरू च साढ़ी जेह्ड़ी जन्मभूमि ऐ पवारें दी, जां जेह्ड़ी साढ़े जेह्ड़े, ओह् ऐ मध्य प्रदेश। अच्छा। मध्य प्रदेश दे बाद गे अस माउंट आबू राजस्थान च, मालवा जिसी आखदे, मालवा राज, उत्थै स्टेट साढ़ा राज रेहा। ठीक। उत्थूं इं'दे आपूं चें भ्राएं दी डिस्प्यूट बनेआ ते महाराष्ट्र पुज्जी गे। ओह् त्रै भ्राऽ हे, महाराज जगदेव सिंह दी सारें लड़ाका और बड़ा पावरफुल हा। ठीक। एह्दी घरै आह्ली ने, उ'नें दो ब्याह् कीते एह्दे प्यो ने। ठीक ऐ। ओह् बड़ा भारी लड़ाका हा जगदेव सिंह। उ'नें प्यो कन्नै जी गड़बड़ होने बाद उत्थूं उ'नें माइग्रेट कीता, इत्थै आई गेआ। इत्थै उ'नें इत्थै राज बसाई लेआ। एह् साढ़ी अपनी हिस्ट्री आ जी। इत्थूं दा बाद फिर 1707 हत्या लग्गी ते साढ़ा नक्शा बदली गेआ। हां। जेह्ड़ी जरूरी चीजां ओह् में कड्ढी लेइयां। हून जि'यां साढ़ा आखदा भई, बुद्ध हिंदुस्तान, त्रेई, एह् त्रेई ऐ। अच्छा। नाम तेई बुद्ध हिंदुस्तान तौर पर था जिसका निशान नाग है। साढ़ा इक होर गल्ल सुनो आइयै। हां, ठीक। इस कताब आस्तै में लेह गेआ। साढ़ा बी दमाग निं ठीक ऐ, तुस मर्जी करो, घर आह्ले आखदे, "तूं लेह लेके जाना", में लेह इस गल्ला गेआ। मिगी कुसै ने आखेआ, उत्थै जेह्ड़ी लाइब्रेरी ऐ बुद्धिस्टें दी, हां जी। उत्थै इक कर्नल रिंचन, हां जी। नुबड़े दा, हां, हां। ओह्दा लौह्का भ्राऽ, ओह् बी साढ़े एरिया आर्गेनाइजर हा, ओह् बी equal to the rank of colonel। मेरे नै बड़ी दोस्ती। ओह् लद्दाख बुद्धिस्ट एसोसिएशन दा प्रेसिडेंट बनेआ उत्थै। मेरा ओह्दे नै राबता हा। में आखेआ, "यार, मिगी एह् कताब दा पता कर।" आखेआ, "यार, मिगी हून ओह्दा पता, मिगी बुद्धी औंदी ते जां अंग्रेजी औंदी ते उर्दू निं में औंदी।" में आखेआ, "फलानी त्रेई बुद्ध हिंदुस्तान इक कताब ऐ यार, में थुआढ़ी लाइब्रेरी।" आखेआ, "आई जा।" में इत्थूं बैठा गड्डी ते गेआ उठी लद्दाख। 1.5 म्हीना रेहा लद्दाख, ऐ कोई दमाग निं। नेईं, नेईं। लगा लाइब्रेरी तो उप्पर मारे, कक्ख निं थल्लै, इक कताब लब्भी। आखर में दुखी, कताब, कोई भैन दी 4000 कताब कड्ढी ओड़ी में उत्थूं। जोरावर सिंह दी इक कताब में दिक्खी उत्थै। अच्छा। जोरावर सिंह दा फिर में ओह् स्टैचू दिक्खन गेआ, जेह्दा किला ओह्दा बनेआ, तुसें दिक्खे दा? 1834 च ओह् बनेआ किला। अच्छा। महाराज जोरावर सिंह बनाया। अज्ज स्टैचू दिक्खो, डर लगदा ओह्दे कोला। हां, केह् गल्ल? ऐसा क्यों? स्टैचू जेह्ड़ा बनाया, तुसें फोटो लाई दी ऐ। हां, हां। जोरावर सिंह, जरनैल जोरावर सिंह। हां, हां। ओह्दा फिर पूरा हिस्ट्री पढ़ी, में तां पढ़ेआ, 2 दिसंबर 1841 उसी मारेआ उत्थै। हां। तिब्बत। उसलै 830 बंदा हा ओह्दे कन्नै, थमां। जरनैल बस्ती सिंह गेआ ओह्दे बाद, ओह् बी अंग्रेजें मरोआया उसी। अंग्रेजें दिक्खेआ कि जरनैल वाज सिंह, जो ऐ, जोरावर सिंह दा इन्नी ताकत च ज्यादा अग्गें कि हून सानूं अंग्रेजें आह्ली बी उ'नें छड्डना निं। अंग्रेजें फिर लाहौर बलाया, भी उसी बापस करो, महाराज गुलाब सिंह आखेआ बापस करो। ओह् फिर ओह् बापस आवा दे ते उसी उ'नें घेरी लेआ भुट्टे। और तुस यकीन करो, ओह् जगह बनी दी उत्थै, जेह्ड़ी तिब्बत च जगह बनी दी ऐ, ल्हासा। उत्थै अज्ज बी प्रैगनेंट औरत ऐ, ओह्दी मजार पर जंदियां, ओह्दी समाधि पर जंदियां, ओह् मत्था टेकदियां कि सानूं इ'यै नेहा वीर पैदा कर साढ़े घर। अज्ज बी आखदे, जेल्लै उत्थै बच्चा कोई नेईं होऐ ते ओह् आखदे, "जोरावर सिंह आई गेआ ते लड़की बच्चा पैदा करी दित्ता।" इन्नी दैह्शत, इन्नी जबरदस्त उ'नें दैह्शत ही जमाई दी उत्थै। हां। बंदे इ'यां पकड़ना सिरा दा चुक्के ते तलवारै त्रै कट्ट मारने। खून ते उ'ऐ ना बनाना, जेह्ड़ा औरंगजेब ने लड़े दे लोक साढ़े। हां। मिगी ते बंदा बहादुर दी गल्ल चेता औंदी, माया ओह्दा पुत्तरा दा कलेजा कड्ढियै ते मूंहै ठोकेआ उ'नें। बंदे ने सारा सलाम कलूम निं, ओह् ते ओह् लोक हा, ओह् लोक हे साढ़े बजुर्ग। बिल्कुल, बिल्कुल। अस ते उं'दे भैन पशाबा पर बी निं गे। हां। दुख ते इस गल्ल दा आंदा ऐ, अदूं ते फैसिलिटी कक्ख निं हा। हून ते भैनां सारा उं'दे दमाग कम्म करदा, टैक्नालोजी कम्म करदी ऐ। नमें मुड़े देओ मौका, हिंदुस्तान अज्ज बनाई ओड़दे न दूरा। में आखना, एह् बुड्ढे खलासी करन, मां आइयै समा एह् खलासी होऐ तां ठीक ऐ नी? हां। चोर खलासी करी ओड़ने हिंदुस्तान दा। हिंदुस्तान अज्ज बी उ'ऐ जेह्ड़े पोरस टाइम ही सुनने च, अज्ज बी हिंदुस्तान उ'ऐ। लेकिन कौन? अपनी कुल देवी के रूप में पूरे मान सम्मान और श्रद्धा से सैकड़ों वर्षों से मानते पूजते आ रहे हैं। यूं तो पूरा साल हर दिन ऐसा यहाँ आते हैं और परंतु चैत्र नवरात्रों के सोमवार के रोज हजारों की संख्या में सेवक दूर दूर से इस समाधि पर मेले की शक्ल में अपनी श्रद्धा के फूल चढ़ाने पहुँचते हैं। बहुत बड़े मेला लगता है और देव स्थान एक पक्की सड़क बनी हुई है। सती सजदेवी, सुजोगती, बुआ तृप्ता, ये इसकी यादगार में समाधि देव स्थान के विषय में काफ़ी खोज के उपरांत कई लिखित प्रमाण उपलब्ध नहीं हैं, पाए जाते हैं। स्थानीय भाषा में गाए जाने वाले लोकगीत और कारकों के पता चलता है कि बुआ तृप्ता के कलाकार में नाम तृप्ता था और उसके पिता का नाम प्रहलादो, माता का नाम पौड़ी और भाई का नाम कान्हा, जेह्दा में गल्ल करा ना कान्हा, ओह्। इनके संबंध में समोतरा बरादरी से माना जाता था। बुआ तृप्ता का जन्म लगभग 500 साल पहले हुआ। एह् इत्थै में लाई ओड़ेआ, 500 साल ते होई निं सकदा। अगर हत्या लग्गे सानूं 300 साल, 350 ऐ, ते 500 साल। दिक्खो, में निं एह्दी गल्ल, एह् अंडरलाइन करी में। साल पहले जम्मू तहसील के गांव गढ़ी गौर को सामने से हुआ था, जो चनाब नदी के बाएं किनारे पर समान है। तब अंबारा में सभ्यता पवार राजपूत राजा नीलम सिंह, एह् में कट्टियै, में नेईं, एह् नेईं, इत्थै किशोर सिंह राज करता था। मेरे को, में जां पेपर एविडेंस देओ ते जां मेरे को लिखो। एह् कटिंग में कीती तां में आखेआ, एह् में मन्नेआ, में आखेआ, में निं मनदा। होर गल्लां में थुआढ़ी मन्नन जांगा, लेकिन इत्थै जित्थै मेरे कोल पेपर ऐ, ओह् में मन्नना। नेईं, नेईं, तुसें बहुत डीप लेवल रिसर्च कीती दी ऐ। हां, एह् ऐ सती बुआ तृप्ता, बुद्ध धर्म का प्राचीन स्थान। एह् ऐ जी बुआ दी। एह् रहा। एह् जेह्ड़ा सब तों पैह्लें। जेह्ड़ा, हां। ठीक। एह् हा में तुप्पा, तां में आखेआ भई एह् राजा नील सिंह नेहा ऐ, राजा पवार मेरे कोल प्रूफ ऐ। मेरे कागज आखदे न कि राजा पवार दे टाइम सानूं हत्या लग्गी। ते फिर में नील सिंह कि'यां मन्नेआ? ठीक, ठीक, बिल्कुल। अक्खीं दी मीटी गल्ल निं करनी ना। हां। एह् ऐ गल्ल बात भापा जी। 20 किलो छड़े जूते, 20 किलो छड़े ओह्दे बूट हे जेह्ड़े पांदा। 200 कुछ किलो, 70 किलो लेइयै ओह् घोड़े चेते पर चढ़दा। उस बंदे दी ताकत एड्डी बड्डी कि ओह्दे कोला बड्डे बड्डे लोक बी त्रांह्दे हे। अकबर ओह्दे सामनै बी लड़दा रेहा कदें बी। उसी पता कि अगर मेरे सामनै उस मिगी उ'न्नै छड्डना नेईं। बलेल खान नूं उ'न्नै पैर घोड़े समेत चीरी ओड़ेआ। किन्नी ताकत होग ओह्दे अंदर। बाबा दीप सिंह सिर बढोई गेआ, फिर बी लड़ाई लड़ी। सिर डिग्गन लगा, आखन लगा, "महाराज, तूं ते वादा कीता भाई, दरबार साहब मेरा सिर डिग्गेगा।" अद्धे हत्थै पकड़ियै उ'नें भैन च पूरी जंग लड़ी उ'नें। हैरान होई गेआ, क्या ओह् लोक इंसान ऐ? नेईं। ओह् रूहानी ताकत ही उं'दे कोल, रब्ब दे प्यारे लोक हे ओह्। एह् लोक रब्ब दे हे। इ'नेंगी कंसीडर देवी देवतें गी कीता गेआ। बाबा दीप सिंह दी कोई 514 बी कोई छोटी मोटी हस्ती ही। हून सिर निं होऐ ते पटाके पता पटा। बिल्कुल। ओह् लोक केह् आखदे, 3 घैंटे लड़ाई कीती उस बंदे ने, 3 घैंटे सिर लुआने दे बाद बी लड़ाई कीती और संघार कीता दुश्मन। आनियै गुरुद्वारे आइयै आनियै शीश अपना चाढ़ेआ। क्या एह् सच्च निं ऐ? औने आह्ली पीढ़ी 100 साल बाद मन्नै जां ना मन्नै, लेकिन है सच्च ऐ। बिल्कुल। कल लोकें बी आखना, "भाई, अपने गुरु गोबिंद सिंह ने अपना बच्चा 6 साल दा सरहद्द च लाई ओड़ेआ।" लोकें आखना, "एह् झूठ ऐ।" लेकिन ओह् झूठ निं, ओह् सच्च ऐ। ओह् अज्ज बी सरहद्दां हैन, ओह् अज्ज बी दीवारां हैन जित्थै ओह् चिने दे। लेकिन ओह्दे पर नशान उड्डी जाने न। साढ़े जेह्ड़े लोक मोटिवेटेड लोक न, जेह्ड़े लोक हिस्ट्री गी चलाने आह्ले लोक, जेह्ड़े लोक कौम गी चलाने आह्ले, ओह् लोक खत्म होई गे। हिस्ट्री कौमां तां जींदा रौंह्दियां, जिं'दे बजुर्ग मजबूत होन, औने आह्ली पीढ़ी मजबूत होऐ, ओह् रौंह्दी कौम मजबूत। ते जेह्दे अंदर कौम अंदर कुर्बानी देने दी ताकत होऐ, ओह् कौम जींदा रौंह्दी। मरने अस त्यार न, खाने अस अग्गें, एह् कदें होई सकदा? कदें निं। बक्करे, उं'दे सारे साल बक्करे लगदे ना। अच्छा, बक्करे। बक्करे, बलि लग्गी होंदा, ओह् निं लैंदा। लोक आखदे, में आखेआ, "नेईं यार, एह् अनपढ़ता साढ़े च।" क्यों? ओह् इस गल्ला निं लैंदा, ओह् लैंदा निं ऐ ओह्। जित्थै राजा, मंडलीक राजा, हां जी। एह् वजीर ऐ, और एह् धनेत्री ऐ, एह् बड़ा बड़ा चलाक चलित्तरी ऐ बाबा काली। बंगाली जेह्ड़े ते उस्सै सारे ने बराती भिड्डां बनाई दियां न बंगाल ने। एह् कुसै काबू निं आया, इ'नें सारें छड़काई आंदा उत्थै। इस बड़ा देवतें च देवता कालीबीर, संतें च संत कबीर ते नानक, एह् दो ही बड्डे, होर कोई ओह् निं होए। रविदास बी संत होआ, लेकिन कबीर कोला, गुरु नानक कोला बड्डा संत निं होआ। मक्का उ'न्नै कमाया, होर आदमी आखै की मक्का लेआ, उं'दे अंदर रब्ब दी अंश होंदा जां नेईं होंदा अंश, तां गै लोक उ'नेंगी मनदे न, इ'यां निं कोई मनदा। ते इस गल्ला कि एह् सुनमनी देवतें च बाबा कालीबीर, कुल देवता बाबा कालीबीर, ओह्दा राजा, राजा मंडलीक, ओह्दे कन्नै बाबा नाहर सिंह। बाबा नाहर सिंह बक्करे लैंदा ऐ, क्योंकि ओह् पैह्रेदार ऐ।